असलामकुम अॼु पढ़ंदासीं तव्हां तव्हांखे इंटरमीडिएट जी जेका टेस्ट थींदी इंटरमीडिएट जी कैटेगरी उन में इंग्लिश कीअं अची सघे थी ठीकु आहे हाणे जेकॾहिं तव्हां ग्रेजुएशन जी ग्रेजुएशन जा पास पेपर ॾिठा हूंदा जेके सोशल मीडिया ते अची विया आहिनि तव्हां उहे ॾिसी वठो या असांजा सॉल्व थियल आहिनि तव्हां प्लेलिस्ट में वेंदव या डिस्क्रिप्शन में वेंदव तव्हांखे मिली वेंदा ठीकु आहे हाणे तव्हां जेकॾहिं ग्रेजुएशन जा पेपर ॾिसंदव ऐं ग्रेजुएशन जे हिसाब सां तयारी कंदव जीअं फेज़ घणा आहिनि पाण वटि हिननि छा कया आहिनि फेज़ में डिवाइड कयो आहे हिकिड़ो फेज़ ॿ फेज़ ऐं टे फेज़ ठीकु आहे पहिरें फेज़ वारी त ग्रेजुएशन वारी थी वई हाणे कहिड़ी थींदी थी थी थी, इंटरमीडिएट पोइ थींदी मेट्रीकुलेशन ठीकु आहे हाणे जेकॾहिं हीउ हिन ही जी तयारी कंदो ग्रेजुएशन वारो त हीउ स्टेप सफ़ा सोहलो थी वेंदो नी हिननि जी हाणे प्रीवियस जा जेके मां पास्ट पेपर एनालाइज़ कयो कंहिंजो ग्रेजुएशन जो उन में छा था कढनि हिकिड़ो तव्हांजो टेंथ मां सुवाल थो निकिरे टेंथ सही आहे ॿियो तव्हांजो टेंथ सां ई अंदरि रिलेटेड आहे कंडीशनल टेंथ ठीकु हुन सां गॾु ॿियो हिकिड़ो सुवाल तव्हां हणी वञनि हिन में सिक्वैंस ऑफ टेंस ठीकु आहे इहे टेंस जे रिलेट सां टेंट्स जे हवाले सां कुझु वरी मॉडल मॉडल्स ते बि अचनि था मॉडल टेंस जेके मस्ट मस्ट थींदा आहिनि केन थींदा आहिनि मे इहे तव्हां पढ़िया हूंदा ठीकु आहे उनखां पोइ वर्ड अहिड़ा जेके ॾींदा आहिनि जेके कंफ्यूज़ करणु ईंदा आहिनि जीअं मचु थी वियो मचु लिटिल थी वियो लिटिल खां लिटिल वर्सेस अ फ्यू या प्लंटी अ लॉट ऑफ इहे अहिड़ा जेके वर्ड आहिनि थोरा कंफ्यूज़न कीअं वन ईच इच वन इन वन इन अदर अमंग इन बिटवीन इहे वर्ड थी विया इहे इन्हनि मां बि सुवाल ॾियनि था ठीकु आहे हाणे टेंस थी विया कंडीशनल सिक्वैंस ऑफ टेंस मॉडल्स ऐं इहे इहे जेके वर्ड्स आहिनि जेके डिफ्रेंस तव्हांखे ॿुधाइणा आहिनि ठीकु आहे उनखां पोइ जेके तव्हांखां पुछनि था उहे इन्हनि मां इहे आहिनि ॿियो जेको आहे मेन जेको तव्हांजो पुछनि था उहो पुछन, पुछन सब्जेक्ट वर्क एग्रीमेंट ठीकु आहे जेकॾहिं सब्जेक्ट वर्क एग्रीमेंट जा टॉपिक तव्हांखे पढ़णो आहे उहो बि असां लिंक में हणी छॾींदासीं उहे असांजा थियल आहिनि हिननि में लेक्चर असां प्रोवाइड कया आहिनि ठीकु आहे ऐं जेकॾहिं उहे ॾिसणा अथव त पास्ट पेपर में कहिड़ा आया आहिनि सब्जेक्ट वरबे एग्रीमेंट जे हिसाब सां त उहो तव्हांखे रूल पढ़ंदो नी तव्हांखे समुझ अची वेंदा अॼु पाण हिननि मां जेको टियों पोर्शन आहे हीउ छाकाणि त इहो शार्ट पोर्शन आहे जेकॾहिं वीडियो लेंदी ॾाढी थी वेंदी उन में पाण ई शार्ट पोर्शन कंदासीं कहिड़ो मच मेनी इन्हनि जा थोरा यूज़ेज पढ़ी त हिन वीडियो खे ख़तमु कंदा आहियूं ठीकु आहे अचो ॾिसूं था हाणे हीअ मच मेनी लिटिल फ्यू अलाट प्लेंटी अॼु इहे डिस्कस कंदासीं ठीकु आहे उनखां अॻु में तव्हांखे वञण लाइ उनखां अॻु में तव्हांखे नाउन जो थोरो कॉन्सेप्ट हुजे नाउन जो कहिड़ो हिकिड़े त हिकिड़ा त उहे जेके काउंटेबल नाउन आहिनि काउंटेबल नाउन ऐं ॿियो अनकाउंटेबल नाउन हाणे काउंटेबल कहिड़ा आहिनि जेके पाण काउंट करे सघूं ठीकु आहे अनकाउंटेबल नाउन जेके काउंट पाण न करे सघूं ठीक आहे हाणे इन्हनि जो पाण यूज़ पढ़ंदासीं जीअं हाणे मिल्क थी वियो मिल्क छा में थो अची वञे मिल्क पंहिंजो अनकाउंटेबल नाउनि में वाटर अनकाउंटेबल में ना नाउनि में इंफॉर्मेशन अनकाउंटेबल नाउनि में ठीकु आहे हाणे जेकॾहिं इन खे सम्झणो आहे त माना स्प्लिट कयूं था सपोज़ हीउ पाणी खे खणूं था बुक में ऐं उहो साॻी अची वञे या ब्रेक थी सेम पीस में अची वञे उन काउंटेबल नाउन इन पर अनकाउंटेबल नाउन यहां माना वापसी वापसी थी ना ठीक है एडे जी पा काउंट कर सकूँगा जी बॉय थो ग गर्ल थे पाउंट करूँगा ठीक हाँ यो कंसैप्ट हाँ इन यूज क्या इन में ये जी के काउंटेबल खड़ा के अनकाउंटेबल नाउन खड़ा के वरी बई खा ठीक तो हाँ टे कैटेगरी थी कैटेगरी टे थी वियूं हिकिड़ी कैटेगरी इहा आहे त माना जंहिंमें असां मच ऐं लिटिल जेको आहे इहो छा सां यूज़ थींदो आहे इहो थींदो आहे पंहिंजो अनकाउंटेबल नाउन सां अनकाउंटेबल नाऊं ठीकु आहे जीअं मां चवां मच लक या मच टाइम चवांसि ठीक आहे या चवांसि लिटिल एनर्जी एनर्जी छा आहे अनकाउंटेबल ना हूंदा या चवांसि लिटिल मनी हिकिड़ी इहा कैटेगरी थी ॿी कैटेगरी में छा आहे त इहे जेके पंहिंजा लफ़्ज़ आहिनि कहिड़ा मेनी ॿियो कहिड़ो फ्यू इहे छा सां ईंदा आहिनि हमेशह पिलयुलर नाउन्स ठाहींदा आहिनि जीअं माना मां चवां मेनी पोयां छा पिल्युलर नाउन हणंदो मेनी फ्रेंड्स या चवां मेनी पीपल या चवां फ्यू कार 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 हिकिड़ी न चवंदुमि फ्यू कार न फ्यू कार फ्यू चाइल्ड न चवंदुमि चिल्ड्रेन चवंदुमि नाउन पाण लास्ट कैटेगरी कहिड़ी आहे लास्ट कैटेगरी आहे पंहिंजी जेको माना ॿई खणी पिल्यू सिंगुलर इहो काउंटेबल नाउन बि खणी काउंटेबल नाउन खणे ऐं पिल्युलर नाउन बि खणे ठीकु आहे हिनखे थोरो ठाहियांसि टीं कैटेगरी कहिड़ी आहे हाणे जंहिंमें अलॉट ऑफ आहे या हिन में ॿिया एक्सप्रेशन ॾींदा आहिनि ऑफ ठीकु आहे या हिन प्लेंटी तुम बह लगी बोध कहा एक अनकाउंटेबल अनकाउंटेबल नाउन भी लगी बो काटेबल नाउन भी लगी थे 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 थे। में तग्जांपल झां अ लाट आओ लक अ लॉट आओ फ्रेंड्स हाँ ो पिल्युलर रखना आहिनि हिननि सां याद यादि हुजे में ॿियो <coughs> चवां लाट्स हाणे हिन में थोरो ऑफ जो ॾिसिजो अ सां हुजे पोयां ऑफ अ लाट ऑफ जेकॾहिं एस था रखो लाट्स पो लाट्स पोइ अ न हणणो पवंदो ऑफ हणणो पवंदो सिंगल ठीकु आहे लाट्स आ टाइम चवां

फदर एक्सप्लेन कयूं था ठीकु आहे ठीकु आहे हाणे इंग्लिश में पंहिंजो जेको पोर्शन आहे उनमें हिकु त पंज सुवाल ईंदा इरडिटेक्शन जा पंज ईंदा तव्हांजा सेंटेंस स्ट्रक्चर जा हाणे एर डिटेक्शन ईअं ॾिनल हूंदी त तव्हांखे ॿुधाइणो हूंदो त कहिड़ी जाइ ते पंहिंजो इर आहे ठीकु आहे वी डिड नॉट स्पेंड मेनी मनी इर ॿुधाइणी आहे ठीकु आहे तव्हां मथे रूल पढ़ी आयासीं त जॾहिं बि तव्हांजो अनकाउंटेबल नाउन हुजे हाणे मनी अनकाउंटेबल नाउन आहे त हुन सां मेनी यूज़ न कंदासीं पर छा यूज़ कंदासीं मचु यूज़ कंदासीं ठीकु आहे जेकॾहिं मचु नथा यूज़ कयो त लाट ऑफ यूज़ कयो लाट्स ऑफ यूज़ कयो या अलाट ऑफ यूज़ कयो या प्लंटी ऑफ यूज़ कयो ठीकु आहे पर मेनी हिते यूज़ न थींदो ठीकु आहे अचो हाणे सेंटेंस स्ट्रक्चर में बि पुछी सघे थो सेंटेंस स्ट्रक्चर में इहे जेकॾहिं तव्हांजा रूल्स याद हूंदा तव्हां आराम सा करे वेंदो जीअं हिन में पुछियो अथई वी हैव लिवड हेयर फॉर डेश डेश ईयर हाणे पोयां छा पांजो, पंहिंजो पोयां पंहिंजो पिल्युलर नाउन आहे पिल्युलर नाउन आहे त पंहिंजो छा हुजे या पाण छा रखूं फ्यू या पंहिंजो ऑप्शन छा हुजे या मेनी ठीकु आहे मच न रखंदासीं मचु छा करणु त मच पवंदी अनकाउंटेबल नाउन सां ठीकु आहे त ऑप्शन छा हाणे ईअं तव्हां खां अहिड़ा सुवाल पुछंदा जेके माना हूंदा त सिंपल तव्हांखे थोरो कंफ्यूज़ कंदा पर जेकॾहिं तव्हांजा रूल्स यादि आहिनि तव्हां आराम सां हुनखे सोल्व करे वेंदव ठीकु आहे हाणे मां तव्हांखे थोरो एक्सरसाइज़ थो ॾियां उहो जेकॾहिं तव्हां ॾिसो करे वञो था या न जेकॾहिं हाणे ॿ मां तव्हांखे ॾींदमि एमसीक्यूज़ उहे सोल्व करे मूंखे कमेंट में ॿुधायो पोइ वीडियो के ख़तमु कंदासीं ठीकु आहे जेकॾहिं वीडियो तव्हांखे पसंद थी अचे हीअ असांजो चैनल अथव मिस्टर बी एच पी त ठीकु आहे में असां तकरीबन फाइव टू फिफ्टीन वारी तयारी करायूं पिया हुन में पास्ट पेपर रखूं था ठीकु आहे जेकॾहिं तव्हांखे हीअ पसंदि थो अचे सब्सक्राइब कयो शेयर कयो कमेंट कयो जेका तव्हांखे कंफ्यूजन आहे ठीकु आहे हाणे ॾिसूं था हीअ तव्हांखे स्क्रीनशॉट या लिखी या कमेंट में आणी छॾियो त हिते ई तव्हांखे समुझ अची वियो आहे हिन में तव्हांखे उहो इर डिटेक्ट करणी आहे देयर आर नॉट मेनी टोरेट्स टूरिस्ट टूरिस्ट हिन में इरर ॿुधाइणी आहे जेकॾहिं इर आहे त ठीकु आहे उनखे ऑप्शन खे टिक कंदव जेकॾहिं न आहे त उहो नो इर खे टिक कंदो ॿियो आहे सेंटेंस स्ट्रक्चर में हिननि में ॿुधाइणो आहे हिते लिखोसि ही हैज़ ही हैज सही है ही हैज डैश डैश टाइम ठीक है उनमें मच मैनी प्लंटी ऑफ या ऑप्शन बोथ ए एंड सी ठीक है यो कमेंट में बुदाओ जो बो को सवाल हो सोता इन वीडियो के इतने खत्म का क्यों थैंक यू